बिल्कुल पापा डाल दे वो विषय डाल बोले हाँ, लेकिन गए रहे तो साड़ी पाए वाला आप लोग दिखा भूल करे हैं। भाई, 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 छोड़ दे, चला, चला, चला। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत है मोर एक और नया ब्लॉग में। आशा करता हूँ आप मन ला पसंद आही, पसंद आही लाइक कर देहा, शेयर कर देहा, कमेंट करके बताहा कैसे लगिस तेला। नया हो सब्सक्राइब कर देहा संगवारी हो। संगवारी हो, बनात हँव खाना मुरई बड़ी अउ मटर। बड़ी ला अब नहीं डालना सोच रहे हैं, तो पापा डाल दे वो विषय डालना बोले हाँ, लेकिन डाले भुला गए हैं भूंजे बर। अभी गैस में ऐसे ऊपर से भूंज के डाले हैं। चावल हो जाए अब आज। लाडो, ए रे, आमा ल धर के का करत हे? छोलत माता। नहा डारे हे भाई, अब गर्मी आ गे त सब कोई नहा डारे हे भाई। मैं नहाए हँव दादू ला। तैं नहाए हस? साबुन लगाई। तू घा साबुन लगाइस लाडो? तो दादा, अभी चमकत हे का लाडो ह? ना लाडो? तो चमकत हच? खुशी तैयार हो गई, स्कूल जाएगा। टाइम है बहुत, लेकिन अभी नहाए सीधा ड्रेस ला पहिन ले हे। का? दोनों चीज सब कोई नहा ले हे। तो पढ़ाई करबे तब तो। हाँ, करा हचो। पढ़ा जो नहीं, हाँ, बस कही दे रही। सब्जी बन गे संगवारी हो, देख सकत हो। अभी बरी ह सोखही त अउ गाढ़ा हो जाए। बरी ह देख सकत हो, गैस में भूंजे के वजह से थोड़ा सा काला काला दिखत हे ऊपर। संगवारी हो, देख सकत हवा, चारों झिन एक साथ नहाई, सब चारों झिन एक साथ खात हे। अउ लाडो लगत हे चुप्पुर चिल्लावत हे भाई, अउ जूता पहिन के खात हे, दादा। मोरो ध्यान अभी गइस हवय। आमा के चटनी पीसे हवय अउ चीकू के मेछा भरभरात हे। मिर्चा ल तोड़िस हवय सूखा वाले, वही हाथ में छुए हवय। खा भी तो खा, ओ ठीक हो जा रे। तेल लगा ले, जाओ, तेल रहते ने, वही लगा ले। हवाई चले ही का सब झने के। अब आप मन ला खुशी के पापा के बर्थडे गिफ्ट देखात हों मैं हवा। आगे कल ही आइस हवय, दोपहर में आइस हे, दुकान में ही आथे। देख सकत हो कितना प्यारा कलर है ये शर्ट के। एक दिन पहली आतिस त का हो जा रहितिस? का हो गया अब? तेल लगा ले ना, रुक मैं लगात हूँ। संगवारी हो, मैं छट्ठी में गए रहे हूँ, तो साड़ी पाए वाला आप लोग दिखा भूल करे हूँ। आज दिखात हूँ। हल्का कलर, पर्पल कलर, का कलर बोलथे ना, एकदम सॉफ्ट है, मुलायम, डेली यूज के लिए मस्त है। ब्लाउज पीस, ब्लाउज पीस यहाँ इतना प्यारा दिखत हे कलर, बहुत ही अच्छा। इसे अपन मन से लिया है ना, मौसी बोली छांट ले, छांट ले, इसलिए कि सभी झन बोली कि मैं रखी हूँ। कलर अच्छा लगिस हे, मतलब डेली यूज के लिए बहुत ही अच्छा सॉफ्ट है। कौन लुकावत हे भाई? स्कूल जाती मन देखा था। भाई, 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 छोड़ दे। चला, चला, चला। कौन है? चीकू। कहाँ है भाई? चीकू। कति जाके घुसर गयो ह? का करत रहे तैं हरी? ये देख। कुत्ता अच्छे रे। देख, देख। संगवारी हो, अभी मैं हा करहूँ सिलाई। एकर देख सकत हा, ये पल्ला हे, ए साइड के लेस निकल गे हे, त मोला सिलना हे। ये नया साड़ी हे, एकर ब्लाउज ला नइ कट करांव, ब्लाउज में के लेस ला लगाहूँ एमा। अउ एहू ला भी सिलना हे, खुशी के ड्रेस भी सिलना हे, ये वाला सूट ला भी मोर सिलना हे, एकर फट फट गे हे। अउ अम्मा के दो ठो ब्लाउज ला करना हे ढीला। इसके थोड़ा, अउ एला पूरा तरीका से देख सकत, खुशी एमा रच रच ले बैठ गे, गिर गे, मतलब ओही मा पूरा टूट गे हे। अउ एला तो चिकू तोड़े रिहिस, छोटे रिहिस त, मतलब 4-5 साल हो गे ओला तोड़े। ये सिलहूँ। एला तोड़िस कोन हे देला? एला कोन तोड़िस हे? कोन तोड़िस हे? हाँ? थोड़ बहुत बचे रिहिस, उहू ल तोड़ दिए, है ना? अभी फेंका हे सीधा, है ना? बस सिलाई करत हे, ती सब ला तोड़ फोड़ दीस। ओही मा खुशी ह गिरे रिहिस त एती ह टूटे रिहिस हे, अब ए ह गिरिस, ए ह टूट गे। ओही मा, अइच मा कहाँ इंकर रे हे, अइच मा गिरथे ही ओनन। हाँ, पापा इसने आने लिही। पापा से पैसा फरत हेवय। पेड़ ले तोड़े गे हे लाडो, पेड़ ले तोड़े गे हे पैसा, पेड़ ले तोड़े गे हे पैसा ला। पैसा के पेड़ हे ना, ओही मा ले तोड़ के लाही हे। हव। ठीक हे। काकर पेट पिरात हे? काकर? काकर? भैया के? पगलू। ओमन ला सिल डारे हंव, ब्लाउज बस मन बाचे हवय। ए पगला, ए पगला, ना रे। संगवारी हो, जिहाँ ला भागवत होथे, वहाँ मड़वा भी गड़ गे रिहिस हे परसों के। मोला पता नइ रिहिस हे, कल पता चलिस हे, अम्मा ह बताइस हे, त काहे कि मैं कार्ड भी ला नइ देखे रहेंव ना, कब मड़वा गड़ी के। अउ आज जात हे बरात संगवारी हो, देख सकत हव, डीजे लगे हे मस्त। ओ साइड से घूम के आइस संगवारी हो, मतलब गोल घूम के आइस हवय। काहे कोठार में होत रहिस हवय भागवत, तो वहीं से घुमा के इसे बजात लाइस हवय। देख सकत हव, अब घर तीर ले जात हवय। अउ मोर बचपन के दोस्त हे संगवारी हो, जेकर शादी होत हवय। बचपन में एक साथ खेले हन, स्कूल गएन, खाना पीना, मतलब पास ही में हवय। बचपन के दोस्त के शादी होत संगवारी हो, देख सकत हव। मोर तीन ठो बच्चा हे, ओकरे भी शादी होत हवय। सोचबे तो मतलब कितना, मतलब ये लगथे नहीं, लड़का मन के शादी कितना बाद में होथे, लड़की मन के कितना जल्दी कर देथे ना संगवारी हो। देख सकत हव, मस्त सब नाचत हवय। अब भाई मन देखत हे, थोड़ा वीडियो बनात रहे त देख सकत हव। सब जने जात हे मस्त हंसी खुशी संगवारी हो। लाइट वगैरह सब लगे हवय, देख सकत हव, झूमर वाले लाइट लगे हवय संगवारी हो।